नमस्कार दर्शक बंधु यूट्यूब चैनल रो कथामृत को मु रामकृष्ण आपण मान को स्वागत करुच्ची। ये हूँ मोर प्रथम वीडियो जहाँ जगन्नाथ संस्कृति उपर पर्यवेसित। आमे जगन्नाथ संस्कृतिर जगन्नाथ देशर मनीष, तेणु आमे आमर देवता आमर प्रभु श्री जगन्नाथ विषय रे जानिबार हक अछि एवं से भाग्य को आमे माने पाइचंदी। जेहेतु आमे जगन्नाथ देश रे जन्म होइचंदी, समस्त अनुरोध जगन्नाथ नाम नियंतु, जय जगन्नाथ कही आरंभ करिबा। आजिर ए विषय जगन्नाथ संस्कृतिर उत्पत्ति। एबे आमे जिबा विषय वस्तु को। मध्य भारत रे जने राजा थिले, तांको नाम थिला इंद्रदुम्न एवं तांको राज्यर नाम थिला अवंती। से जने विष्णु भक्त थिले एवं विष्णु उपासक थिले। से विष्णु को बहुत भल पाती, भगवान श्री विष्णु को बहुत भल पाती। भगवान विष्णुंकर रूप वर्णना करबा पई, भगवान विष्णु को देखिबा पई से विमोहित होती। एकदा एक महर्षि भ्रमण करू करू तांकर महल रे प्रवेश कले एवं राजा को कहिले, हे राजन, तमे विष्णुंकर अवतार देखिबा पई जदि चाहुच ताहाले ओडिशा राज्य रे एमिति एक जगह रे विष्णु अछंती, तमे ताहार खबर नियो केउठारे विष्णु पूजा पाउछंती, जोठी की तार स्थानर नाम मु कहि परिबि नाही, तार ठिकाना आपण माने नेबे, तार ठिकाना को आपण ही खोजिबे। एक कथा सुनी राजा इंद्रदुम्न खुशी हो गले, खुशी रे विमोहित हो गले। तापरे तांको मनरे आवेग सृष्टि हला, किपरि भावरे मु से स्थान को पाइबी। तेणु सी सैन्य सामंत को सबु दिग को पठाइले, किंतु से ब्राह्मण विद्यापति को पठाइले ओडिशा को। ब्राह्मण विद्यापति को पठाइले ओडिशा को, जे तमे जाओ सेठारे केउठारे विष्णु पूजा पाउछंती ताहार ठिकाना मते आनी खोजी दियो। विद्यापति आसिले, अनेक दिन र श्रम परे, अनेक खोजिबा परे से जानिबा को पाइले जे जने शबर, जे शबर सरदार जहार नाम विश्वावसु, से कौन से एक गुप्त गुंफा भितरे भगवान श्री विष्णु को पूजा करुचंती एवं से भगवान श्री विष्णुंकर पूजा करुथिबा स्थान को जीवा पई अनेक प्रकार चेष्टा कले। शेष रे से निराश है एवं अन्य एक कल्पना कले जे एवं अन्य एक बाट बाहर कले, मु किपरि भाबरे जाई भगवान श्री विष्णु को निकट रे पहुंचीबी। या भितरे तांकर देखा हला विश्वावसुंक झियो ललितांक सहित एवं ये देखा हबा परे समयर किछि दिन परे, समयर गति परे देखा हला तांकर लीला ललितांक सहित। ललिता को धीरे क्रम से सी भल पाई बसिले एवं तांको विवाह मध्य कले। एमा आंको मनरे तो अछि जे मु विष्णु को देखा करिवि, विष्णु को पाखरे पहुंचीबी, राजा को पाखरे नहीं विष्णुंकर पूजा स्थान एवं किपरि से भगवान तांको जाई कहिबी। क्रमशः से एकदा ललितांक पाखरे अनुरोध कले जे तमे बापांक पाखरे बा तांको ससुर विश्वावसुंक पाखरे तमे जिद्दी धर जे से मते नहीं देखेबे महाप्रभु श्री विष्णु को। ललिता मध्य पितांक निकट रे जिद्दी कले एवं एथिपाई मध्य से खाद्य विद्यापति एपर्यंत खाद्य एवं पानीय सब त्याग कले, खाइले नाही, पीले नाही, उपवास रहिले। कहले जदि मु भगवान श्री विष्णु को न देखिबी ताहले मु खाद्य आहार करिबी नाही, कौनसी आहार मु ग्रहण करिबी नाही किंबा कौनसी पानीय ग्रहण करिबी नाही। क्रमशः किछि दिन परे, किछि समय परे ए कथा को जाई ललिता विश्वावसुंक निकट रे कहिले एवं विश्वावसु झियर जिद्दी आगे हार मानी नहीं गले निजर ज्वाई को देखेबा पई भगवान श्री विष्णु। किंतु विश्वावसु एक शर्त रखिले जे जदि तमे विद्यापति भगवान मो प्रभुंकर दर्शन करिवो ताहाले तमे
ତମ କପଡ଼ାରେ ତମ ଆଖିକୁ ବନ୍ଧା ହେବ, ତମେ ସେ ସ୍ଥାନକୁ ଯିବା ପାଇଁ ରାସ୍ତା ଯେପରି ଦେଖି ନ ପାର। ଏବଂ ଏଥିରେ ବିଦ୍ୟାପତି ରାଜି ହେଲେ। ତାଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କ ଆଖିରେ କପଡ଼ା ବନ୍ଧା ହେଲା। ସେ ବିଶ୍ୱାବସୁଙ୍କ ସହିତ ଆଗକୁ ଗଲେ, କିନ୍ତୁ ବିଦ୍ୟାପତି ଥିଲେ ବହୁତ ଚାଲାକ। ସେ ତ ଜାଣିଛନ୍ତି ଆସିଛନ୍ତି ଏଠାକୁ ଯେ ରାଜାଙ୍କୁ ଖବର ଦେବେ ପ୍ରକୃତରେ କେଉଁଠାରେ ପୂଜା ପାଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ। ସେ ହାତରେ କିଛି ସୋରିଷ ନେଇଗଲେ, ସୋରିଷ ମଞ୍ଜି ବା ସୋରିଷ। ସେ ଗଲାବେଳେ ସେ ରାସ୍ତାରେ ସୋରିଷ ମଞ୍ଜିକୁ ବୁଣି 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 ଗଲେ। ସେଠାରେ ଯାଇକି ପହଞ୍ଚିଲେ, ତାଙ୍କ ଆଖିରୁ ପଟି ଖୋଲା ହେଲା। ପଟି ଯେତେବେଳେ ଖୋଲା ହେଲା, ସେ ଦେଖି ଆବାକ ହେଇଗଲେ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସେ ମନୋହର ରୂପକୁ ଦେଖି। ଦେହ ତାଙ୍କର ଉଲ୍ଲସିତ ହୋଇଗଲା। କିଛି ସମୟ ଦର୍ଶନ ପରେ ବିଦ୍ୟାପତିଙ୍କୁ ବିଶ୍ୱାବସୁ ପୁଣି କ୍ରମଶଃ ଆଖିରେ ପଟି ବାନ୍ଧି ଘରକୁ ନେଇ ଆସିଲେ ଏବଂ ବିଦ୍ୟାପତି ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କଲେ। କିନ୍ତୁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତାଙ୍କର ଯାହା, ସେ ତାକୁ ପ୍ରତିପାଦନ କରିବା ପାଇଁ ଲୁଚିକିରି ଘରୁ ବାହାରି ପଡ଼ିଲେ ରାଜାଙ୍କ ପାଖକୁ। ଲଳିତାକୁ କିଛି କହିନାହାନ୍ତି, ବିଦ୍ୟାପତିକୁ କିଛି କହିନାହାନ୍ତି, ଲୁଚି ଆସି ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ଏ ସମସ୍ତ ବିଷୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କଲେ ଏବଂ ରାଜା ଏହାକୁ ଶୁଣି ବିଦ୍ୟାପତିଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଲେ ଏବଂ ସେ ତାଙ୍କର ସେନାପତିଙ୍କ ସହିତ ବାହାରି ପଡ଼ିଲେ ବିଷ୍ଣୁ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପାଖକୁ ଏବଂ ସେ ସେଠୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଆଣିବା ପାଇଁ ବାହାରି ପଡ଼ିଲେ। ବିଷ୍ଣୁଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚିଲେ। ପହଞ୍ଚିବା ବେଳକୁ ସେ ସୋରିଷ ମଞ୍ଜି ଯେଉଁ ରାସ୍ତାରେ ପଡ଼ିଥିଲା ସେ ସବୁ ଗଛ ହୋଇଯାଇଥିଲା ଏବଂ ସେଥିରେ ଫୁଲ ମଧ୍ୟ ଫୁଟିଥିଲା। ଏହାକୁ ଦେଖି, ଏଇ ରାସ୍ତା ଦେଖି ଦେଖି ପଳେଇଲେ କିଏ ନା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ। ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ଯାଇ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲେ। ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଇଏ କ'ଣ, କିଛି ନାହିଁ, କେହି ନାହାନ୍ତି, ବିଦ୍ୟାପତି ମୋତେ କ'ଣ ଠକିଦେଲେ। ଏହାକୁ ଦେଖି ରାଜା ମନ ଦୁଃଖ କଲେ ଏବଂ ପଶ୍ଚାତାପ କଲେ। ସେହି ସମୟରେ ବିଶ୍ୱାବସୁଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ରାଜା ଇନ୍ଦ୍ରଦ୍ୟୁମ୍ନଙ୍କର ଦେଖା ହେଲା। କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ବିଶ୍ୱାବସୁ ଥିଲେ